अस्सलाम वालेकुम। जैसा कि आपको पता है, मैं आज इंग्लिश में बात करूंगा और आप सबको समझाऊंगा भी। So let's start my speech in English। तो अस्सलाम वालेकुम, सबसे पहले अस्सलाम वालेकुम। जैसा कि आपको पता है, टुडे is my speech. अरे लानतीर, माठ करे वे। आऊं स्पीच कयां पियो इंग्लिश में, सॼी इंग्लिश जो ॿेड़ो तव्हां गरक करे छॾियो। अरे लखणा लत अथई दादू, हिते छा दादू? ए यार, तव्हांखे चयां आऊं बसि इंग्लिश में त स्पीच करणु थो चाहियां, पर हाणे तूं दीनिया। अरे यार, वञी बाथरूम जी बंदि करे अचो यार। दीनियात is very successful. अरे लखणा लत अथई त किथां आयो पाणी लांतीर? Today is my speech is English। दीनियात is. अरे हलो, नवाब शाह या टिकट वठो, हलो जल्दी कयो, हलो। दीनियात is the successful speech. ज़िंदाबाद बा, ज़िंदाबाद। हा, बाक़ाइदे सां ज़िंदाबाद। हा, असां स्पीच पिया कयूं। लांतीर, माठ कयो, हिते का फिल्म कोन पई हले। What is the film is the not is the interesting, so I talk। दीनियात is the very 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 impossible is the biology, so my class is not attend। त अरे बाथरूम जी यार, या बंदि करे जो, जल्दी कयो।